सोना के चिड़िया कहल जात रहल। हाँ है रे दैवा ई सोनवा के देश रे कहाँ गईले गीता गांधी जी के उपदेश रे है रे दैवा ई सोनवा के देश खोजला पकते ही मिली बाइबिल पुराण में हमारा देश के आदमी छोड़ी पंछी रहे ज्ञान में काग भुसुंडी कैसर रहले खगेश रे हाय रे दैवा ई सोनवा के देश रे। हमारी देशवा में बड़ी हुए नालंदा एक समय भारत मेरा विश्व गुरु के नाम से प्रसिद्ध था। जहाँ विदेशी पढ़ने आते थे भारत में। नालंदा यूनिवर्सिटी एक दिन शौक से देखे गई नहीं हम। खंडहर हो गई बा। ये महाराज में तो कूदा कूदी बाचा बे दिले। हमारी देशवा में बड़ुए नालंदा आज कहे बुधिया में लग गई फांदा देख डिग्री खाती लोगवा जाता विदेश रे हाय रे दैवा ई सोनवा के देश रे। और कैसे हो गई बा यार कैसन आज तो देखे में कहल जाता ये जो सलागो किया जब चोराबा के जमाना के दोस्ती हल जाओ कि आज के थाना के दोस्ती हल जाओ कि आज के जनाना के दोस्ती हल जाओ कि आज के मर्दाना के दोस्ती हल जाए कि आज के समयना के दोस्ती हल जाए केकर दोस्त बा ऐसे कहे के बात कि कल युग कइले बा आर चढ़ाई माई बतिया कहलो अबर भइले जबर सबर अरे कतना ले करी लागी अरे निबही ऐसा कलयुग में हो गई बा कि साधु वे
मत में भगल के माई आज देखल जाता कि एगो महतारी 4 गो बेटा के धन संपत्ति नहीं की तो भिखियो मांग के पाल पोस देता रही। आ 4 गो बेटा से एगो महतारी के भारण पोषण नहीं खेचल कलयुग के दिन 4 गो इनारवा भरे एगो इनारवा भरे 4 गो के पानी चारों से एगो ना भरा विश्वपुर बिट्टू बिहारी कवि जी नेशनल कवि हैं, बहुत बहुत पैसे सम्मान के लिए हार्दिक हार्दिक प्रणाम। आजीवन पद प्रतिष्ठा बना रही कामना करो। एगो इनारवा भरे 4 गो के पानी चारों से एगो ना भरा मास्टर मुना जुगावा अरे बाउरे कलाइल भइले असली न